दिन प्लीज। ए सर हमर भौजी के पलंगिया टूट गेल बानू। चल ना चल चल तोरा के चिन्हा पर्ची के दुकान में चल तोरा किनवा दे। अरे ही तवा कबई नहीं ऐसे करत रहिसे ना पाला रे कैसे ना पे में ली ऐसे सीधा में ना पे जाला ऐसे। अच्छा अब गलती से हो बुझा तोरा खाऊ के ना आटी ऐसे तोरा घरे खाए के नहीं आटत खाए के आटत नहीं तवा कमाए खाती आ जात तो छुड़ता आ दिल्ली आ काम करे नहीं खावत हयारा बाजार में चल अब जाते हो कमाओ कर जल्दी एको ग्राहक आवत नहीं कसन लागत है करियावा लइके आवत गाड़ी ले बड़ा झरले बानी ओका के लूटे के हमार पड़े चल चल हम 70000 के बा बबुआ 70,000 बहुत ज्यादा कह देला। ए भैया हम चिन्हा पर्ची बड़ा यही से लिया के चले नहीं है। चिन्हा पर्ची बा तो तारा खातिर फ्री में दे दी का फ्री में दे दी कम से कम रेट करो 70000 के बाद तो 5,000 कम हो जाई 65,000 5,000 भी कम करबा तब अपन घर के माल हो लकड़ी में इतना पैसा लगता है किराया देवे के पड़ता है देवे के पड़ता हो देवे के पड़ता खाना खाए के सब तो किने के नुआवे के बा घर में खेती करता नहीं ऐसे गरीब दुखिया बानी तो तू लोग तो बड़ा लंदन ले कमा जा 6100 के कह दा 61,000 हां चलो तारे के पलंग दिखाओ दे पलंग अच्छा लगे तबे न देबो पैसा कैसे लेबो फ्री में चलो दिखाओ चलो अरे भाई देखो ई पलंग 65,000 के बाद तार भौजी बड़ा आइस करियन है देख लो ठीक बा तो 65,000 देबो हां तो ले जीबो हां ले आज की काले दे दिए ला पैसा बना दो बना ला बबुआ ई दुल्हन दुकान बा जल्दी आओ लोग तू लोग ले जा लो बड़ा अच्छा बा तार भौजी पर राज करी हां चला ऐसा ही ग्राहक आवत लोग तू लोग कोनो गांव में बुलाओ लोग दुल्हनगंज में बा 300 रुपए देल बा ना हां चलो बहना ठीक बे जाते चला